अक्षरा सिंह और पवन सिंह की एगो पर्सनल फोटो सोशल मीडिया पर काफी तेजी से वायरल हो रहल बा। और ये अक्षरा सिंह और पवन सिंह के चाहे वाला लोगिन एगो बहुत बड़ा कयास लगा रहल बा लोगिन, एगो बहुत बड़ा बात कह रहल बा लोगिन कि ज्योति सिंह से तलाक के बाद अक्षरा सिंह और पवन सिंह फिर एक दूजे के होखे वाला बा लो। एमे का कुछ सत्यता बा सभी के हमें सत्यता के पुष्टि करे वाला बानी। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सभी के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक भी कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी तो बता रहल बानी कि जौन ई फोटो सोशल मीडिया पर काफी ज्यादा वायरल हो रहल बा, जौन अक्षरा सिंह और पवन सिंह के पर्सनल फोटो बावे। ई फोटो के बारे में कहल जा रहल बा कि अक्षरा सिंह और पवन सिंह एक दूसरे से छुप छुप के आज भी मिले ला लो। तो रोड़ा सभी से बता रहल बानी कि ऐसा कोनो बात नहीं है। अक्षरा सिंह और पवन सिंह के ई फोटो एगो फिल्म में लिहल गई सीन के ई फोटो हवे, जौन बहुत पहले जब अक्षरा सिंह और पवन सिंह एक दूसरे के साथ फिल्म में काम करत रहे लो, ई ओ समय के फोटो है। और जहां तक के बात बा कि अक्षरा सिंह और पवन सिंह एक दूसरे के होखे वाला बालो ज्योति सिंह के डिवोर्स के बाद, ऐसा कोनो भी अभी तक पुष्टि नहीं हो पा रहल कि अक्षरा सिंह जी और पवन सिंह एक दूसरे के होखे वाला बालो। जी हाँ, जैसन भी खबर आई आगे हमरा सभी के बतावत रहे। ई न्यूज खबर हमरा सभी के कैसन लागल कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें, साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।